जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नवा ब्लॉग वीडियो में, राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। अउ दादू कइसे हस रे? बता, कुछ नहीं। बने हूँ। बने हस? हाँ, त देखो संगवारी हो, दादू टकला हो गए हे, थोड़ा से कुछ प्रॉब्लम आ गई तना रे। हाँ। तो देखो संगवारी हो, दादू मन ह नहीं गणेश भगवान मढ़ात हे न रे, का मढ़ात हो? गणेश, बोल ना ता। नहीं। बोल ना रे। मढ़ात हो। गणेश भगवान मढ़ात। कोन कोन मढ़ात हो? तजेश अउ लुमस। अउ देख का तोड़े ला हो, तेला दिखा दे। आमा पत्ता। आमा पत्ता तोड़े ला हो? हाँ। ये देखो संगवारी हो, इतना सारा आमा पत्ता तोड़े लइका मन ह, पूरा तैयारी चलत हे इकर मन के, है ना? चले फूल तोड़ही, हमर यहाँ फूले हे संगवारी हो। तो ये दादू तोड़त हे फूल ला, बहुत सारा फूल हे ना दादू, मस्त व्हाइट वाला। फूल तोड़त हो संगवारी हो। का मढ़ात हो? गणेश भगवान रे, गणेश भगवान रे। गणेश भग कथे, का मढ़ात हो? गणेश भगवान। पापा तलोक मढ़ात हे। वाह, पापा तलोक मढ़ात हे। ये देखो संगवारी हो, रत्ता रत्ता फूल तोड़त हे दादू हा। वहाँ देखा चिरैया हे रे, वहू फूल तोड़बे। मस्त उड़ के चिरैया हे नहीं, वो तो गुलाबी वाला, यही तोड़बे। ये तोड़ना होत रे। त चघाहू नहीं रे, सब झन मन ह तोड़ देव। तना हमर तो चला, भाग कर जाते हैं। चलो संगवारी हो, भाग कर फर्स्ट बार हमर, फर्स्ट बार फूले हे हमर चिरैया ह, तो ओला तोड़थन, ओला तोड़ के लेगही। मस्त पिंक कलर के हे संगवारी हो, फीका वाला पिंक। दिखाथों, ये देखो संगवारी हो, ये देखो मस्त पिंक कलर के फूले हे, मस्त एकदम सुंदर दिखत हे। ये तोड़। ये संगवारी हो। वहू तो पिंक कलर के मस्त फूले हे ना। अब जहू घर। जय जोहार। जय छत्तीसगढ़। ये देखो संगवारी हो, ये जगह नहीं पूरा गोंदा चिरैया बहुत सारा हो गए। देखो संगवारी हो, ये दे गोंदा। अउ, अउ रे, अउ प्रसाद लानू। पूरा एक पूरा चिरैया गोंदा पूरा हिचक जाग गे। आधा ल माँ ह ओ तरफ लेगे रहिसे, ओ तरफ जगो हे आधा ला। त तब भी बहुत सारा हो गे हे, कचकच ले जाग गे हे का। तो मैं नहा के ले हूँ, है ना। और ये दे पूरा कपड़ा मन ह, पूरा माँ के साड़ी मन ह पूरा एमे का बोलथे, मतलब ऐसे पूरा हे रहिसे झितिर फितिर वाला। तो अभी लेके दुनों संगवारी हो मैं हा, आप मन हा बने रहो वीडियो में, है ना। 4 होत हे, अउ अभी पानी स्टार्ट हो गए संगवारी हो, थोड़ा थोड़ा, है ना। अउ अभी धूप भी हे संगवारी हो, ये घाम पानी हरे, मस्त लगत लेकिन ठंडा ठंडा, थोड़ा थोड़ा पानी स्टार्ट हो गए संगवारी हो हमर गांव में। वाओ, मस्त लगथे इसे पानी में नाचे में। न सुकू, हमर सुकू ल देखो संगवारी हो, सुकू दोनों हमर नाचबो बारिश होई त न रे, न सुकू, हमर सुकू दोनों नाचबो तई। न सुकू? जय जोहार संगवारी हो। बोल दे। बोल, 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 बोल। बोल रे, बोल ना रे। ए टुरा कइसे करथस रे? बोल ना रे। ए देखो संगवारी हो, कइसे करथे ए टुरा हर, नी बोले बदा रे, शर्माथे। ए टुरा गंदा लड़का हरो। ए टुरा गंदा लड़का हरे। गंदा लड़का हरस ना? चल बोल, चल बोल। जय जोहार। दीदी के चैनल ला सपोर्ट करो, मया दुलार दुहू संगवारी हो। दीदी ला जल्दी सब्सक्राइब करो। बोल दे, बोल दे, बोल दे, संगवारी मन ला बोल, बोल ना रे। हमर सुकू हरे संगवारी हो, ए ह सुकू, सुकू नाम हे। अगर शुक्रवार के जनम धरे त मैं सुकू नाम धर ले। त सब झन मन हा, घर के मन सब झन सुकू सुकू कथन। तो देखो संगवारी हो, ये ए तरफ घाम हे अउ पानी गिरत हे, घाम पानी, घाम पानी गिरन लागे रामा। संगवारी हो, मैं देवत हूँ अभी सुकू ला कांदी। कांदी ला अब्बड़ खाथे संगवारी हो हमर सुकू। अब्बड़ खाथे नहीं, पूछ मत। जतिक जड़ ओकर मुँह नहीं हे, वतिक वतिक मुँह में डाल डाल के, धर धर के खाथे। ए सुकू, तोर बर कांदी लाथे। कांदी, ओ देखो संगवारी हो, देखाथे। देखो, देखो, वाला। सुकू कांदी खाबे ना रे संगवारी, है ना? ओ देखो, जतिक बड़ ओकर मुँह नहीं हे, ओतके अकन कांदी धर के खात हे। देखो, अइसने कोन खाथे? अरे जाबे रे, अरे जाबे रे टूरा, अरे जाबे रे टूरा। सुकू रे। चलो संगवारी हो, हमर बाड़ी में का का भाजी बोए हे माँ हा, तेला आप मन ला दिखाथों, है ना? आप मन वीडियो में बने रहो कंटिन्यू। का का बोए हे? ये देखो संगवारी हो, हमर बाड़ी ला, ए तरफ घर बने हे, है ना, ये दे। और ए डहन छोटे से जगह बचे संगवारी हो, में भाजी वाजी कुछ बोए हे माँ हा। तो देखो संगवारी हो, 5 बजे के बस आगे, 5:30 के बजे से। तो देखो संगवारी हो, ये देखो खट्टा भाजी बोए हे, जेला हमन पटवा भाजी बोलथन, है ना। ये देखो पटवा भाजी एक साग खाद ले संगवारी हो, हमन एक साथ, मतलब एक साग खाद रहे हन हमन हा खट्टा भाजी ला। ये देखो पटवा भाजी बोए हे माँ हा, अउ वो तरफ हे वहाँ दे चेज भाजी, चेज भाजी पूरा बन वने, मतलब एक मई हो गई संगवारी हो, पूरा एक मई हो गई। कांदी वांदी पूरा सब नींदे नहीं रहिसे, तेकर वजह से हो गई वैसने। अउ ठिकाना भी नहीं हे, एक्का दुक्का हे खट्टा भाजी हे संगवारी, ओकर वजह से ना माँ हा ना ध्यान नहीं दिस होही, नींदे नहीं हे ओकरे कारण। अब ये देखो ए तरफ हे, अरे बाप रे, अरे बाप रे, देखो संगवारी हो, कितना सारा गोंदा, पूरा गोंदा च गोंदा फो दिखत होही आप मन ला। गोंदा फूल पूरा करहच्च कन एकर पूरा माँ हा छीते रहिस शायद, करहच्च कन जाग गे। ये देखो पूरा वहाँ से लेकर यहाँ तक, पूरा यहाँ तक पूरा ऐसे हे गोल भावर। गोंदा च गोंदा फूल फूलही त आप मन ला दिखाहूँ संगवारी हो ब्लॉग के माध्यम से। पिछले बार जब ओ साइड रहिस ना पूरा गोंदा फूल, वहाँ दे हमर चिरैया फूल भी गोंदा फूल फूले रहिस ना संगवारी हो, तो ओ तरफ ना, का बोलथे, बहुत सारा रहिस हे, तो लड़का मन ह लेगे ला रहिस हे, ओकर यहाँ पूजा रहिस हे छोटे छोटे। आप मन ब्लॉग में देखे होहू, ओ लड़का मन ला छोटे छोटे मन ला है ना, तो मन ह लेगे ला रहिस हे। तो ये देखो संगवारी हो, ये जगह देखो, एमे खट्टा भाजी बोए रहिस माँ, नामो निशान नहीं दिखत हे, पूरा कांदी वांदी म जाग गे हे, सांवा मन ह, बन वन मन पूरा जाग गे। देखो, वहाँ दे चिरैया फूले हे संगवारी हो, जो पिंक कलर के, ओकर दादू लेगिस ना सुबह, तो ओकर के रहिस हे, तो वहाँ दे देखो गोंदा चिरैया दिखात हों आप मन ला। बने रहा वीडियो में, वीडियो अच्छा लगही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दू संगवारी हो, और चैनल में नया होहू ते मन हा सब्सक्राइब जरूर कर दू ना। संगवारी हो, ए हरे हमर बोरिंग। ए देखो संगवारी हो, बोर भी फिट हे संगवारी हो। ओ तरफ पाइप लामे हे, तो ओकर हमन पानी भरथन बोर में। जब ना लाइन वाइन गोल रथे ना संगवारी हो, तो एला ओढ़थन बोरिंग ला, है ना। तो संगवारी हो, ए देखो हमर चिरैया मस्त सुंदर से फूले हावे, पिंक कलर के। ए देखो मस्त दिखत हे, एक नंबर, क्या मस्त दिखत हे। वहाँ दे अउ हे संगवारी हो, वहाँ दे अउ हे चिरैया पेड़, लेकिन वहाँ डोहरू भर धरे अभी फूले नहीं हे। ए दोनों फूल गे, ये ज्यादा फूले हे, तीन ठन फूले हे, एक, दो, तीन, अउ ओमे एक ठन बस। ए देखो संगवारी हो, हमर घर के आइट साइड में पूरा खेत ही खेत नजर आत होही आप मन ला। ये देखो, एक ठन ए खेत, दो ठन खेत के ऊपर हमर एक ठन खेत हे संगवारी हो, जेला ना, ओ खेत ला ना आप मन भाई के ब्लॉग में देखे होहू करके, ओह ना एक दिन दवाई छिते ल गे रिहिस त ब्लॉग बनाए रहिस हे, है ना। तो ये देखो, पूरा चारों मुड़ा खेत ही खेत नजर आत हे, खेत ही खेत दिखत होही आप मन ला। ये देखो, ये तरफ हमर घर, देखो पूरा चारों मुड़ा मस्त लगथे, हरा भरा मस्त लगथे मोला एकदम। माइंड भी एकदम फ्रेश रथे हरा भरा देख के। मैं बता नहीं सकूँ कि मोला मस्त लगथे एकदम हरा भरा नेचर, एकदम वाव। ए दादा, गिर गे रहेंव संगवारी हो मेहा। तो आप मन देख रहे हो संगवारी हो, हमर बाड़ी ला तो ज़्यादा कुछ इस साल नहीं बोहन हमन ह, थोड़ा सा इसे खट्टा भाजी छीटे हे और चेंच भाजी छीटे हे, वो भी नींदे वींदे नहीं हे, माहा ता एकदम बन वन हो गे हे पूरा, है ना। ये देखो संगवारी हो, ट्रक चाल ला देखो, ये देख सुकू ह अपन जगह ल वहाँ एक बड़ सारा कांदी मारे हे ना, तो वो जगह ढिला के ना अपने अपन ढिला जाथे संगवारी हो। वो जगह ढिला के वहाँ जगह खा लागे। चल मारही नहीं ते यही दे। यहाँ का का लागे रे? खून निकलत का रे, दिखा। दाल के सीटी पर गे, एला उतारे हूँ संगवारी हो। अब ए तरफ हमर खाना भी बन गे, पसार ले हूँ एदे। अउ ए तरफ अभी पापड़ ला तलहूँ संगवारी हो, सब्जी नहीं बनाहूँ, त पापड़ ला तलहूँ अउ दाल ला फ्राई करहूँ। तो आप मन वीडियो में बने रहा, है ना। यही पापड़ ला तलहूँ अभी। संगवारी हो, मैं ह तलत हूँ पापड़, देखो। संगवारी हो, मैं करत हूँ अभी दाल फ्राई, सब्जी नहीं बनाओ करके बता रहे ना संगवारी हो। तो अभी दाल फ्राई करत हूँ मैं यहाँ। ये देखो दाल कुकर में हावे, अब एला डालहूँ मैं, सब मसाला वसाला तैयार हो गे, डालहूँ संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर वीडियो ह कैसे लगिस हे? अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू संगवारी हो। अउ चैनल में मोर नया हो ते मन ह सब्सक्राइब जरूर कर दू, अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलहू संगवारी हो। तो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।